जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग आप सब झन ला। अभी मैं हा सुबह सुबह के टाइम हरे, अभी 7 बजत हे, 7 भी नहीं बजे शायद। और मैं हा जावत हूँ एक सॉन्ग के शूटिंग में। मोर भाई मन आए हे लेगे बर, दोनों झन, सूर्या भाई और जय भाई, दोनों कोई आए हे लेगे बर। तो अभी हमन जाबो शूटिंग में। वहाँ पे कौन आए हे, हीरोइन कौन हरे, हीरो कौन हरे, सब ला मैं दिखाहूँ आप मन ला। तो मोर साथ बने रहो वीडियो में, ठीक है ना। अभी ये मन है ना रोज खरीदे बर गे हेवे गुलाब के फूल, काबर कि एल्बम में जरूरत है वो फूल के तेकर सेती। तो चलो मैं हा दिखात हूँ अंदर चल के, ठीक है। अभी उमेश फ्लावर के घर आए हन हमन हा, दिखात हूँ। यहाँ पे हमन आए हैं रोज खरीदे बर, एकर बहुत ज़्यादा ज़रूरत है काबर कि एल्बम के लिए। हेलो, ये देखो इमन हरे भाई मोर। उमेश फ्लावर के बाड़ी, बहुत सुंदर सुंदर फूल खिले हे यहाँ पे। देखो, एमन फ्लावर वगैरह बेचथे, बलौदा बाजार में फेमस है। तो यहीं से हमन रोज खरीदे बर आए हन अभी। चलो चलथन आगे। ये देखो संगवारी हो, आज मेकअप नहीं करे हो, चिन्हात नहीं है साले मन हा। तो चलो फिर सीधा मिलथन वहीं। ये देखो, हमन पहुंच चुके हैं अभी मंगलम की कॉलोनी में। बचपन के दोस्त सत्या। सीधा सादा। हाँ, बहुत, हाँ, गया वो दिन। है नहीं, यहाँ पे सब शूटिंग के लिए रेडी होत हे। देखो, मैं भी हूँ थोड़ी देर में। तो ये हरे कॉलोनी सबसे, मतलब बलौदा बाजार में बेस्ट लोकेशन हरे सबसे। तो यहीं होथे जो भी शूटिंग होथे, तो हमन भी यहीं आए हन। और भी पहले मैं यहाँ पे शूटिंग दिखा चुके हूँ आप मन ला। ये देखो, हीरो के होवत हे यहाँ पे मेकअप। और ये हरे हमर अमृता, हाय। हाँ, हाँ। कार्टून। लेंस लगा उसमें नहीं था भैया। हाँ? ये लगा उसमें। आएगा ना, अप्रैल में 10,000 आएगा। ये दिशा है, जिसको कुत्ते लोग भी नहीं पहचानते। अब मेकअप के बाद सब जानेंगे इसको। तो आप देख सकते हैं। आप देख सकते हैं। ये मतलब ये वही शख्स है, अभी ऐसी है, उसके बाद देखना। Before after. Before after. आज ऐसी मौसम रहेगा ना। तो हो गए है अब मोर मेकअप। ये देखो मोर फ्रेंड एंड सब्सक्राइबर, का नाम है बहनी तोर? शिवानी नाम है। शिवानी। और दीदी से मिलो, इंस्टाग्रामर मन तो बिल्कुल जानत हो दीदी ला, एक से एक वीडियो बनाथे है ना, फॉलो कर लू इंस्टाग्राम में बिल्कुल जाके। और कुछ बोलना चाहा तो कैसे लगा था? एक्साइटेड। अभी शूट चालू होने वाला है, हमन बने हन दोनों झन सहेली, हीरोइन के। और मैं यहाँ देखने वाला। दर्शक, दर्शक होना भी बहुत जरूरी है ना दीदी। और ये हरे गिली, क्यूट गिली। हाय, जय जोहार बोल दो। बोलो। ए, कितना जोर से बोलती है। अरे हो, मिलो हमर एल्बम के हीरोइन से, अमृता से। एला तो सब कोई जानते छो, तो कैसा लग रहा है अमृता? बढ़िया। तो आप मन के स्वागत है दे वाले व्लॉग में, दिशा के सीजी व्लॉग। हाँ, दिशा के सीजी व्लॉग में। ठीक है ना, तो अभी शूट चालू होने वाला है, सब कोई रेडी हो गए हवन, हमन बने हन सहेली। हाँ, फ्रेंड। तो जब आही ना व्लॉग हा, ये देखो, जब व्लॉग, सॉरी, जब आही एल्बम हा, आप मन हा देखू, बहुत मजा आही देखे में। तो मोर भाई जो है हितेश नवरंगे, ओकर चैनल ला सब्सक्राइब करके रखो, बेल आइकन ला प्रेस करके रखो, ताकि जब भी आही एल्बम हा, तो आप मन देख सको ओला अउ मजा उठा सको। फुल सारा, बहुत सारा मया दुलार दुहू, प्यार दुहू, लाइक करू, शेयर करू, ठीक है ना। तो चलो फिर बने रहो मोर साथ व्लॉग में। तो देख सकते हो यहाँ पे सीन भी चालू हो चुके हैं। तो अभी पहला टेक हो चुके हे, सेकंड टेक के लिए हमन हा यहाँ पे वेट करत हन। एती भरत मिलाव चलत ता। सही पकड़े भरत। है नहीं? और भरत नहीं है दोनों में से कोई। हाँ, तो कैसे लगत हे अमृता? बढ़िया। बढ़िया ना, मतलब पहला टेक अच्छा गिस हेवे। अब कैमरे में पता चलेगा कैसे। हाँ, सही बात। हाँ, ठीक, ठीक, गुड। एती बैठे हे दे हीरो हमर। उनको इतना तेज चला रहे हो, पलट गए तो। Miss makeup artist. आप भी मेरे जैसे हो जाओगे। सही है। चलो, बढ़िया। तो अभी सेकंड टेक फिल्म में सही, ऐसा शूटिंग में सही, पर कोई पहली बार मेरे को गुलाब देगा। इससे पहले नहीं मिला कभी? कभी नहीं। तो अभी हमन मन के सेकंड टेक हो चुके हे कंप्लीट। अब जो जो और कुछ कुछ बचे हे वही, तो वीडियो में बने रहो, देखते रहो हमारे साथ, ठीक है ना? हमारे साथ देखते रहो। ऐसे करो, थोड़ा सा माथे और नीचे आएगा। अरे मतलब थोड़ा सा, ठीक है। नहीं, उठना नहीं कभी, ऐसे ऐसे करना। देख के गुलाब ला हाथ से डाल ले जाए। ले, ले, ले। चल, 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 चल। सुंदर रहिथे, रहिथे। ये, ये। एक गोलू से अच्छे से, ये शर्माही लड़का बहुत। ये हरे हमर बेसुरा नाम डाल देला सिंगर। साले लो, हट। बेसुरी रे। बेसुरी सिंगर। छुड़ा ना ना। तोर इंट्रो करा, हाँ। पीछू में आवा बोला। ये देखो, ये हरे डॉगी हमर मन के। वोडाफोन वाला डॉगी देखे हो ना, ये वही, वही हरे, ये वही शख्स है। वो तो उठ के बनावन था कि इसे आप देख सकते हैं, ये है लूसी। ए, लूसी कौन पैदा, ए, लूसी कौन पैदा हो गए? चल, मैं तुम्हारे यहाँ पर होवत हे रील्स के शूट। यहू मन हरे एकदम मस्त वाला एक्टर। तो देखो, हाँ, हाँ, सेल्फी। ये देखो, ये हरे ट्राइपॉड, चलते फिरते, चलते फिरते ट्राइपॉड। देखो। पानी पिएगी? पानी पी ले बेटी। वैसे तो मोला बजाए बर नहीं है, लेकिन अभी अभी सीखे हों, राम भाई सिखाइस मोला थोड़ा देर पहले। तो बताओ कमेंट करके कैसे बजाए। ये देख, ये इस टाइप का देखना। धीरे धीरे से देखना फिर। हाँ। जल्दी जल्दी कमेंट करके बताओ, ठीक है ना, कैसे बजात हों। ले ना यार भाई, ते बजा। तोरे मोबाइल में। ये देखो, गुरु और गुरु। तेरे स्क्रीन में हो रहा है कि नहीं हो रहा है, देख तू पहले। मेरे तो कैमरा, अबे तू ले, वीडियो बना, वीडियो बना, चल, वीडियो बना। नहीं हो रहा है। अब कर, अब कर। संगवारी हो, हमन ला कुछ खाए बर नहीं मिलिस, काबर कि ये दो झन जो प्राणी बैठे हे, एमन ह पूरा 10 प्लेट पोहा ला अकेले खा गे। मतलब कुछ बचाइस ही नहीं हमन मन बर। खाइस हेबे एमन ह अभी डस्टबिन में। मैं मेकअप करात रहे हों ना, उतना टाइम तुमन खाए हो, मैं देखे हों, तुही मन खाए हो। वो हाँ। मेकअप वाली कहाँ है, मैं मेकअप करा। हाँ, त मैं अइसने नेचुरल मेकअप करात हों ना, एकदम हाई। बुलाओ, बुलाओ, मेकअप करा। मैं लीड में रहितेंव ना, त कराए रहितेंव। जा, हमन आ गे हन विश्व के सबसे बड़े गार्डन में। ये देखो, फेंके के भी लिमिट होथे, बट मैं लिमिट क्रॉस कर देथों। ये देखो, ये हरे मेकरा के जाला, स्पाइडरमैन के। ये देखो, नानचन लइका भी हे मेरा, झूला झूलत हे। ले ना वो आवा झूल। संगवारी हो, झूलू त। बैठ। चल बैठ है, झुलाई हम, ठीक? अरे गरीब आदमी। अरे मजा आ गया। हम बड़े विश्व के सबसे बड़े झूला में आए हैं। अब मोला चक्कर आवत हे। कैसे धरथे यार मोबाइल ला, ऐसे धर ना। लेन काट ले। आवत हे मोला, अब हमर एक झन अउ आवत हे, हमर एक झन। ये देखो टल्ली हो गया। आदमी मन पी खा के नशा होथे, एला झूला झूल के नशा हो गए। एक के दो, दो के चार मुझको दिखते हैं। चल बैठ गिरी, चल बैठ जा बनी। बैठ ना, धीरे धीरे झूला। ये मम्मी और बेटी। संगवारी हो, हमन मन के जो है शॉट जो रहिस हे सीन छोटे से, वो खत्म हो चुके हे, बना हो गए मतलब। अब जो और कुछ कुछ सीन बचे हे, ला इमन कंप्लीट करही। हमन तो मजा लेवत हन, झूला झूलत हन, घूमत हन, मस्ती करत हन। तो अभी मैं थोड़ी देर में चल दूँ घर, काबर कि मोर मोबाइल के चार्जिंग भी जो है, वो भी, बैटरी भी लो होवत हवे, कभी भी स्विच ऑफ हो जी मोर मोबाइल हा। तो मैं पहली ले आप मन ला बोल देथों कि वीडियो अच्छा लगिस होही आप मन ला, त लाइक कर दुहू अउ संगवारी मन कना शेयर कर दुहू। और जब भी एल्बम आही, त मैं बिल्कुल आप मन ला बता दुहू। तो आप मन हा जाके देख लूहू हितेश नवरंगे के चैनल में, मोर भाई के जो मोर एल्बम आए रहिस ना पहले, जो मोर और हितेश भाई के, दिल के कोरा कागज, तो वही चैनल में आने वाला है ये गाना भी। एमा अमृता, मैं और एक और दीदी है, हमन सब कोई काम करे हन, तो आप मन ला देख के बहुत मज़ा आही, ठीक है ना संगवारी हो। तो वीडियो ला ज़रूर देखा। और अभी जो व्लॉग है, ये कैसे लगिस, कमेंट में ज़रूर बताहू, लाइक कर दू, शेयर कर दू, ठीक है। और मोर चैनल में कोई नवा होहू, मोर वीडियो ला पहली बार देखत होहू, त चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। और ऐसने शूटिंग वाला व्लॉग और ऐसी कुछ कुछ मस्ती वाला व्लॉग, डेली रूटीन, ये सब देखना है, त बेल आइकन ला प्रेस करके रख लो, ताकि नेक्स्ट वीडियो के आप मन ला नोटिफिकेशन मिल जाए, ठीक है। चलो फिर अभी कुछ कुछ और बाकी है, तो दिखात हूँ मैं, हाँ, बने रहो वीडियो में। महादेव, जय भोलेनाथ। ये हरे कॉलोनी के मंदिर महादेव के, जो बाहर से मैं दिखा डाले हूँ आप मन ला, अंदर से पहली बार दिखात हूँ। ओ, अतना सब ला अकेले खाही सूर्या अभी, बस देखते जाओ वीडियो में। और ये भी थोड़ा बहुत साथ दे दिही। थोड़ा बहुत। राम भाई, राम भाई, चल शुरू कर, शर्मा मत, अपने समझ ना। ए, कौन सा डुप्लीकेट कुरकुरे है का? ए, तोर हरे। अरे, मोर नो है भाई। देखे, ए मेर आगे कुरकुरे के जगह में चुरचुरे। चुरचुरे, डुप्लीकेट। देखा, मस्त दिखत हे। चलत हे शूटिंग, मंदिर वाला सीन नहीं दिख। दीदी, बहुत पुराना है। नवा दुल्हन। एक साल हो गया। दिखा न वो। चेहरा दिखा न वो। ए, कत्ता शर्मावत, देखा तो। ये देखो, शुभारंभ हो गए है। एती ले ना, ढकोर ले। देखो। मत देखो भाई। इच ला देखो। एला कौन कौन जानत हो, कमेंट में जरूर बताहू। नहीं जानत हो तब वो बताहू। हाँ। पता मत चले कि कलर मिला दे। फ्री हो, मैं हा अभी एक झन लड़की ला प्रपोज करने वाला हूँ, मोला अब्बड़ पसंद आ गे हवे। अउ आपू मन बताहा मोर लिए ठीक है कि नहीं है, ठीक है ना। चलो, तो ये रही वो खूबसूरत परी, पापा के परी। देखो कतका शर्मावत। दिखा देती हूँ। कॉन्फिडेंस के साथ बोलो। ये देखो, अभी चलत हे हीरो हीरोइन के साथ फोटोशूट, बारी बारी एक एक करके। ये देखो हमर हीरो। अरे, आज छोटा छोटा हो गया है, रात भर नहीं सोए हैं हम। तो संगवारी हो, आज के जो मोर व्लॉग है, ओकर मैं एंड यहीं पे करत हूँ, काबर कि अब मैं जाहूँ घर। शूट जो है वो हो चुके है और बाकी के शूट दूसरा लोकेशन में होही, वहाँ पे हमन के कोई सीन नहीं है, तो अब हमन जात हन घर। तो ठीक है संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अच्छा लगिस होही त लाइक कर दू, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।